दीदी, आज सब झन खाना के अब्बड़ तारीफ करत रिहिस हे। सही में मधु? हाव दीदी, सच में दीदी, तोर ऊपर अन्नपूर्णा माता के आशीर्वाद हे। ते कुछु भी बनाथस, सब बिक्कट मिठाथे। हर सफल गृहिणी के ऊपर अन्नपूर्णा माता के आशीर्वाद तो रथेच हे, तोरो ऊपर तो आशीर्वाद हे, एकर सेती तो तोर खाना ल सब बहुत पसंद करथे। अउ मोला तो तोर हाथ के खीर बहुत पसंद हे मधु। हाव दीदी, ते सही कहत हस। तोर हाथ के खीर के नाम लेते ही मोर मुंह में पानी आ गिस मधु। ले ना त दीदी, शाम कन बना दूहूं। हाव मधु। दीदी, जब हम दोनों मिलके काम करथन त सब काम कतेक आसान हो जाथे ना। एकता में बहुत बल होथे मधु। विचार में एकता ह कठिन से कठिन काम ल भी सरल कर देथे। अब तिही देख ले, जब ले ते इहां आए हस, तब ले आधा काम ल ते करथस, आधा ल मैं। अइसे करत करत घर के पूरा काम ह गोठियात बतात पूरा हो जाथे बहिनी। अउ हमन ला अपन आप ला भी समय दे के मौका मिल जाथे। हाव, वइसे आज के दिन तोर कइसे गिस दीदी? तोर असन देरानी अउ अतेक सुग्घर परिवार हो त सावन के हरियाली जइसे जिंदगी भी खुशी से भर जाथे मधु। तइसे में कोनो दिन कइसे बेकार जा सकथे? ओ सही केहेस, वइसे तहूं मोर जीवन ला खुशी से भर दे हस दीदी। ते बता, तोर दिन कइसे गिस? मोरो हर दिन बढ़िया जाथे दीदी। हाव मधु।